इसाया प्रवाद्याच्या पुस्तकांतले वाचप. अरण्य आणि सुकलेले भुंय संतोष बरेत साव, पाड पडलेले भुंय उल्हासो आणि फुलो. सालका भाषेन ती भरपूर फुलांनी फुलो, ती उल्हासो आणि आनंदान गीतां घाव. तिका दिल्या लेबनोनाची महिमा, कार्मेलासो आणि शारोनासो प्रताप. लोक सर्वेस्पराची महिमा देखतलो, आमच्या देवाचो प्रताप. तकलेले हात घट खरा, अस्कत दोंपरां थेर खरा. भिवकुऱ्या काळजांच्यांक सांगा, धैर्य घेया भिये नाकात. पळया हांगा आसा तुमचो देव. सूड घेवंक तो येता, फारीकपण घेवंक तो येता, तुमकां सोडोवंक तो येता. तेन्ना कुरड्यांचे दोळे उगडतले, बेऱ्यांचे कान उक्ते जातले. तेदवा मेरवा भाशेन थोंटे उडतले आणि मोन्यांच्यो जिबो संतोषान गायतल्यो. कित्याक अरण्यांत झरे फुटतल्यो आणि सुके करडे भुंयंत वाळ वाळतले. लासतली रेम एक थळें जाताली आणि थानेले भुंयंत उदकाच्यो झरी जाताल्यो. जंय कोल्यांचे दोल आसले, थंय लवे आणि चिवे उपजाताले. तांतल्यान एक राज रस्तो वेतालो आणि ताका पवित्र वाट म्हणटाले. अशुद्ध मनशां ताचे वयल्यान वेचेनांत, कित्याक सर्वेस्परस तो उगडतलो आणि मुर्खांक लेगून त्या रस्त्यार वाट सुकची ना. थंय शिंव आसचे नांत, रानवट मनजात ते वाटेन येवचे ना. तसले खंयचीच मनजात थंय पळोवंक मेळचे ना. बगार फकत सडवण मेळ्ळले त्या रस्त्यार चलतले. कित्याक सर्वेस्परान सोडयल्यांत ती परत येतले, गितां गावून ती सियोनाक येतले. सासणेक संतोष तांच्या माथ्यार आसतलो, संतोष आणि आनंद ती भोगतले. दूख आणि रुदान पळोवन वेतले. देवाचे उतर हे. देवाचे व्हड उपकार. श्लोक. आमचो देव येवसो जालो, आमकां सोडोवंक तो येतालो. ताका भियेतेल्यांक ताचे सडवण लागीं पावल्या. ताची महिमा आमच्या देशांत वस्ते करतले. मोग आणि विश्वासीपण एकामेकाक भेटतात. नीत आणि शांती एकामेकाक उमो दितात. श्लोक. आमचो देव येवसो जालो, आमकां सोडोवंक तो येतालो. विश्वासीपण भुमींतले उपजाताले आणि सर्गार्थावन नीत आमचेर नदर घालतली. सर्वेस्परस आमकां सुख शांती दितलो, आमचे भुंय आमकां पीक दितली. श्लोक. आमचो देव येवसो जालो, आमकां सोडोवंक तो येतालो. नीत ताचे मुखार चलोन वेताली आणि शांती ताच्या पावलांनी पावलां घालून येताली. श्लोक. आमचो देव येवसो जालो, आमकां सोडोवंक तो येतालो. सा लुका प्रमाणे जेजू क्रिस्ताची शुभ वार्ता. एक दीस जेजू शिकवून दिवन आसता फारिसेव आणि शास्त्री ताचे भोवती बसून आसले. गलिलेया आणि जुदेया प्रांताचे हर एक हळ्ळे थावन
आणि जेरुसलेम शहरात हावन ते आयिल्ले. गुण करची दैविक सक्त ताचे थंय आसले. तेदना आर मारलेल्या एक मनशाक ताच्या हांतोळणा समेत थोडे जण उखलन हाडन आयले. ताका घरा भितर व्हरूंक आनी जेजू मुखार दवरूंक ते वाट सोदूंक लागले. पूण लोकांचे केटी निमती खंयचेच कुशीन वाट करूंक तांकां जालें ना. तवळ ते फाक्यार चडले आनी फाके सोडून पिडे घराक हांतोळणा समेत तांणी जेजू मुखार जना मोदेंस देंवयलो. जेजू तांचो भावार्थ पळोवन त्या पिडेस्ता लागीं म्हणालो, इश्टा, तुजी पातकां तुका बोगसाली. हें आयकून शास्त्री आनी फारिसेव आपणा इतल्याक अशें चिंतूंक लागले, ह्या तरान देव निंदा उलयतलो हो मनीस कोण? देवान एकल्यान शिवाय हेर कोणे पातकां बक्षियेत? पूण जेजून तांची चिंतना जाणा जावन तांचे लागीं म्हणलें, तुमच्या मनांतच कित्याक तुमी तसली चिंतना आठयतात? खंयचें चड सोंपें, तुजी पातकां तुका बोगसाली म्हणचें की उठ आनी चल म्हणचें? तर मनशा पुताक संवसारी पातकां बोगसूंची पदवी आसा म्हूण तुमकां दाखोवन दिवच्याक त्या आर मारलेल्याक तो म्हणालो, हांव तुका सांगतां, उठ, घे तुजें हांतोळणं आनी चल तुज्या घरा. तक्षणच तांचे मुखार तो उठलो आनी आपूण न्हिदोन आसलो ते हांतोळणं घेवन देवाची स्तुती करीत आपल्या घरा गेलो. सोमेस्त तटक जाले आनी देवाक हर्सूंक लागले आनी भिरांतेन म्हणाले, विचित्र घडीता आज आमी देखली. देवाचे उतर हे, वाखाणणी तुका क्रिस्ता.